राम राम। थंबनेल और वीडियो के टाइटल तै आपनै अंदाजा तो हो ही लिया कि आज की जो वीडियो है वा किस बारे में है। अर्चना सुहासनी यूट्यूब चैनल के 1 लाख सब्सक्राइबर्स होण पे यूट्यूब की तरफ तै सिल्वर प्ले बटन मिला है, तो आप सबने बहुत बहुत बधाई। और देखो, पहले आपां देखांगे सिल्वर प्ले बटन और उसके बाद जाणांगे इस सफर के बारे में। तो देखा सिल्वर प्ले बटन। यो मिला है यूट्यूब की तरफ तै सर्टिफिकेट। और यो रह्या सिल्वर प्ले बटन। भाई, सिल्वर प्ले बटन के बारे में पहले तो सोचा नहीं था, पर इब इसके दर्शन करया बाद गोल्डन प्ले बटन के सपने जरूर आवेंगे। थोड़ा है, थोड़े की ज़रूरत है। भाई देखो, स्कूल और कॉलेज में मैंने कदे भी कोई डांस या किसी तरीके का कोई प्रोग्राम नहीं करया था। बात है 1999 की, जद हरियाणा फोकलोर एंड कल्चर डिप्लोमा मैंने करया था, तो उस टाइम हरियाणवी रामलीला, हरियाणवी कृष्ण नाट्य लीला और पहली बार मैंने डांस करया था पहलम तो पिया दामण सिमा दे, फिर जाइए जाइए ओ पलटन में। इसके अलावा सांग करया था पिंगला भरथरी, आज तक भी याद है, मैंने नगर सुंदरी की भूमिका करी थी। तो यानी कि शुरुआती जो सफ़र रह्या मेरा हरियाणवी कल्चर से जुड़ाव मेरा 1999 में यूँ होया कि स्टेज के और कार्यक्रम के माध्यम तै, लेकिन बचपन तै ही हरियाणवी गीत संगीत में मेरी रुचि रही है। भाई, इसके बाद जो धीरे धीरे यो पीछे छूट गया और 2010 में मैं पात्र अध्यापक संघ की प्रदेश अध्यक्ष, हाँ, महिला विंग की रही मैं, तो 4 साल तक फिर वो नेतागिरी में ही निकल गई थी। उसके बाद 2014 में एनडी हरियाणा के जो निदेशक हैं, हरविंदर मलिक जी, उस टाइम A1 तहलका के निदेशक थे, तो उनसे मेरी मुलाकात हुई, तो सोया जो मेरा कलाकार है फिर से जिंदा हो गया। इसके बाद तो ये सिलसिला जो है चल निकला और आदरणीय रघुवेंद्र मलिक जी के साथ बहुत सारी हरियाणवी प्रदर्शनियाँ करी, जिसमें उनके साथ काम करण के अलावा बहुत कुछ उनसे सीखण का भी मौका मिला। 2014 में ही मैंने आदरणीय प्रदीप नील जी, जो कि कवि, लेखक और आपने उपन्यास का नाम जो बहुत फेमस रह्या है, जाट कवै सुण जाटणी, तो उसके जो रचनाकार हैं, उनके सानिध्य में काम करण का मौका मिला। फिर तो जो मेरे हरियाणवी सपने थे, उन्हें पंख मिल गए। और आर्चीज धमोड़ा ग्रुप के साथ गांव ठसका भी पूरा जुड़ गया था और फिर जो सिलसिला चल निकला। भाई, इतना कुछ होने के बाद भी हमने कदे यूट्यूब का नहीं सोचा था। बात है 2017 की, जनवरी 2017 में एनएसएस प्रोग्राम ऑफिसर थी और मैं एनवाईएफ में हिस्सा लिया था, राष्ट्रीय युवा महोत्सव जो कि रोहतक में होया था। तो प्रोग्राम होण लाग रहा था। बाबा सुखबीर फरीदाबाद से हैं, बीन वादक, बहुत ज़बरदस्त बीन बजावे हैं। तो वो अपनी पार्टी के साथ बीन बजाण लाग रहे थे और मैं तो हूँ फक्कड़ अंदाज की, तो मैं लेकर शुरू हो गई अपने। तो वो जो वीडियो थी, वो शुभम ने, यानी मेरे बेटे ने, वो वीडियो यूट्यूब पर डाल दी। तो हमने वो 5-7 दिन तो मैंने वा देखी थी, क्योंकि नया नया चैनल, तो उसके बाद मैं उस वीडियो ने भूल गई और हमने वा वीडियो 8-9 महीने बाद संभाली, तो उसके ऊपर तो 1 लाख से ज़्यादा व्यूज़ हो चुके थे और इतने बढ़िया बढ़िया कमेंट लोगों ने करा के, तो वीडियो बहुत पसंद करी थी। तो उसके बाद जो भी कोई प्रोग्राम होए, हमने उसकी वीडियो बनाई और यूट्यूब पर डालनी शुरू करी थी। तो यूट्यूब का सिलसिला जो है वो आड़े तै शुरू होया था, वो बीन बाजा डांस। और उसके बाद वो बीन बाजा डांस मैंने दामन पहर के भी करया है। तो शायद ऐसा बीन बाजा डांस आपने कदे पहले नहीं देख्या होगा, जिसमें एक महिला जो है वो सपेरा के साथ डांस करती होवे। तो आज उस पहली वीडियो पे 20 लाख से ऊपर व्यूज़ हो चुके हैं। ये सब आपका प्यार का ही नतीजा है। आर्चीज धमोड़ा ग्रुप की जो शुरुआत करी थी, वो घर तै ही करी थी, क्योंकि परिवार का सहयोग होवे जद ही आप कोई काम कर सके हैं। तो मेरी मम्मी और चाची ओमपति, उन्होंने पहले मेरे साथ शुरुआत करी थी, यानी कि उन्होंने आशीर्वाद दिया था। उसके बाद तो भाई मामी मौसी भी जुड़ती गई और ठसका गाम की भी जुड़ती गई, सामड़ की, रोहतक की और सखी सहेली दूसरी जो है वो सारी जुड़ती गई। उन्हें राष्ट्रीय और अंतर्राष्ट्रीय स्तर के मंचों पर अपनी प्रस्तुति दी है और इसके अलावा उन्होंने हरियाणवी और बॉलीवुड फिल्मों में भी काम करे हैं, तो ये सबसे बड़ी उपलब्धि है। भाई, कई बार आपके कमेंट और मैसेज आवे हैं कि आप अपने बारे में डिटेल बताओ, तो आज आपने मैं अपने बारे में भी डिटेल बताऊँ। नाम तो सबने बेरा ही है, अर्चना सुहासनी। सुहासनी का मतलब है सुंदर हंसने वाली। और जो मेरी शिक्षा है वो डबल एमए, बीएड, एमफिल, दो पीजी डिप्लोमा ग्राम विकास में और हरियाणा फोकलोर एंड कल्चर यानी हरियाणा लोक साहित्य एवं संस्कृति में डिप्लोमा है। इसके अलावा 17 साल ऑल इंडिया रेडियो पर मैंने लाइव कार्यक्रम करा है, टीवी पे एंकरिंग और न्यूज़ रीडिंग करी है। इसके अलावा जो विज्ञापन फिल्में हैं, शॉर्ट फिल्में हैं या हिंदी और हरियाणवी जो फिल्में हैं, उनमें भी मैंने काम करा है। और एमटीवी रोडीज़ के इंटरव्यू तो आप देख ही चुके हो मेरा। और फिल्मों में अभिनय के अलावा किताबों की और मैगज़ीन की कवर गर्ल रहण का मौका मिला है, फैशन शो में हिस्सा लिया है। लेकिन जो सबसे ज़्यादा खूबसूरत बात मेरे खातर है, वह है कि मैं 1999 से ईब तक टीचिंग लाइन में हूँ और बहुत सारे बच्चे, हज़ारों बच्चे मेरे संपर्क में रहे हैं। तो जो हरियाणवी कल्चर से मन्ने इतना प्रेम है, वो मन्ने आगे बढ़ाण का मौका मिला है उन बालकां के माध्यम ते, चाहे वो हरियाणवी मांडणे हो या हरियाणवी व्रत त्योहार एक मनाण का तरीका रहा हो, फुलझड़ी हो, सांझी हो, यानी कि कोई भी चीज़ है उन बच्चा तक पहुँचाण का मन्ने मौका मिला है। तो हरियाणवी कल्चर में जितना योगदान दे सकूँ वो सबसे बढ़िया मेरे लिए टीचिंग भी रहा है और यूट्यूब चैनल तो रहा ही रहा है, वो आप सबने बेरा ही है। अर्चना सुहासनी यूट्यूब चैनल के माध्यम तै आप गीत, संगीत और डांस या कोई भी व्रत त्योहार मनाण का तरीका वीडियो के माध्यम तै देखो हो। एक और चैनल है अर्चना सुहासनी शो, जिसमें आप किस्से, कहाणी और बातचीत, नोक झोंक, टूम ठेकरी और इस तरह जो सारी वीडियो है उस पर आपने देखण ने मिले हैं। तो जिस तरीके से आपने अर्चना सुहासनी चैनल ने इतना प्रेम दिया है, उतना ही प्रेम आप अर्चना सुहासनी शो ने भी दोगे। हमने आपसे यही उम्मीद है, अपना प्यार प्रेम इसी तरीके से बनाए रखो। इब आप नू ना सोचियो कि भाई पूरे ग्रुप का नाम लेण लाग रही है, सबके सहयोग की बात करण लाग रही है और इतना बढ़िया मौका है वो एकली एकली ने मना लिया। इसा कतई नहीं है। आप खुद देख लो पूरा ग्रुप कितना खुश है। आज हम एक नहीं, दो दो सरप्राइज लेके आए हैं। देखो, पहला तो मेरा जन्मदिन है और ढेर सारे जो गिफ्ट भेजे हैं आपने मेरे खातर, चाहे वो मैसेंजर पे भेजे हैं, कमेंट्स में भेजे हैं, व्हाट्सएप पे भेजे हैं, वो मैंने दिल से स्वीकार करे हैं। और एक और ऐसा अनमोल तोहफा आया है मेरे खातर, यूट्यूब चैनल ने भेजा है यूएसए ते, वो भी आप गैल मैं साझा करूंगी। वो आप ही का तो है, मेरा थोड़ी है, मैं तो ये सब लेके आई हूँ आप खातर। तो आप मन्ने लाइव उरे भी मन्ने बधाई दे सको हो जन्मदिन की, थम भी दे सको हो। जन्मदिन की। और देखो, मेरे खातर ये केक बनवा के लेके आई है ना, वो भी इसा बनवा के लाए जिसके ऊपर लिख रखे कि 1 लाख सब्सक्राइबर हो लिए हैं। तो ये भी अनु कहे अगले जन्मदिन तक, पर अगले जन्मदिन तक तो संभव नहीं है, पर एक ऐसा जन्मदिन और आओगा जिसपे आप सिल्वर की जगह एक गोल्ड प्ले बटन वो आप देखोगे। तो वो गिफ्ट भी जल्दी से आप भेजते रहो, क्योंकि सब्सक्राइबर जितने बढ़ेंगे जल्दी तो वो गिफ्ट जल्दी से आओगा, वो आप पर डिपेंड करे है। आ जाओ, एक देखा सिल्वर प्ले बटन। के राजू, इब नू है ना, एक चाची का, एक तेरा आया, फिर चाची का होगा, फिर तेरा होगा। चाची तेरे ही बोलो, तेरा होगा। ये रे सिल्वर प्ले बटन। भाई, ध्यान से देख लो, आगे आओ, दिखाओ। देखो, इस पर लिख रखा है ना, अर्चना की चाची, अर्चना की मम्मी, लिख रखी है ना? बता दियो, इन्हें पढ़ना कोनी आवे। इसके ऊपर लिख रखे थे अर्चना की मम्मी, इसमें यो दे लिख रखा अर्चना की चाची। क्या बात है। क्योंकि मैं आप सबने मैं बता दूं कि ये दो महान हस्तियां हैं जिन्होंने मेरा हौसला बढ़ाया था और जिन्होंने प्रोग्राम की शुरुआत करा था। और छोटा अक्षर में लिख रखा मामी, मामी बाद में आई थी रे, लिख रखा अर्चना की मामी। मामी, मामी, मामी बाद में आई है। अच्छा, अर्चना की मौसी खड़ गई। और बाकी देख लो भाई, सरला, उर्सी आजा, कड़े। सरला विद्या। विद्या, ये सरला विद्या भी जोड़ी है भाई, इन्ना चाहे जाड़े पाड़ती हो, चाहे कपास चुगती हो, भाई, कि मैं इनने कह दो, आ जाओ, बोले जी जमा न्याल हो गए, गोबर ता पैंडा छूट जाए है, काम ता पैंडा छूट जाए है, नाचा गावा हाँ खुश रहा। ए, थारा नाम लिख रहा है इस पे सरला विद्या? ये भी पढ़ कोन रहे ना, फायदा ठा ले। अब इनका तो नाम लिख कोन राख्या, पढ़ी लिखी छोरी है। इनका लिख कोन राख्या, सुनीता भी पढ़ेड़ी है, परवीन भी पढ़ेड़ी है। के साथ है। देखो मामी, मेरे कहण से कुछ कोनी होए, देखण आले सारे जाणे हैं भाई, थारे चेहरे जाणे हैं, थम कड़े चल जाओ, थाने पकड़ ले हैं क्या? थम तो नहीं हो ना, यूट्यूब पै हो। हाँ, तो फिर इस पर नाम से के, थम तो लोगां का दिल पे छप गई। देखी है हमारा ना। आज हम केक काट लें। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Mami. Happy birthday to you. Happy birthday to you. किसी भी काम ने अंजाम देण खातर बहुत सारे लोगों की शुभकामनाएं रहे हैं। कुछ जो साथ दे हैं वो कैमरे के सामने दे हैं, लेकिन कुछ जो साथ दे हैं वो कैमरे के पीछे से भी दे हैं। तो मेरा बेटा शुभम जो कि हर एक काम में मेरे साथ रहा है, मेरा सहयोग करे है, तो आज इतना बढ़िया मौका है तो आपने शुभम तै जरूर मिलवावांगे। भाई सारी हाण कैमरा के पीछे रहण आला आज कैमरा का आगे आ लिया है और सिल्वर प्ले बटन की बदौलत ही वो सामने आया है। तो बहुत बहुत बधाई भाई तने भी। आपने बधाई हो। और भाई चैनल देखण आले सारे बाहण भाइयां ने, लोग लुगाइयां ने, ताऊ ताइयां ने शुभम की ओर से राम राम। हाँ, तो शुभम किसा लागे है, सिल्वर प्ले बटन आ गया है? सिल्वर प्ले बटन तो एक बहाना हो है, सब्सक्राइबर काउंट तो एक नंबर हो है, लेकिन ये एक माइलस्टोन बन जाओ है अपनी जिंदगी में, ताकि हम पीछे मुड़ के उन खुशी भरे लम्हों को देख सकें कि भई हम कितनी आगे पहुंच गए, हमने कहाँ से शुरुआत करी थी। तो इससे एक ट्रैक मिलता रहे हमने। मैं किमे घणी ज्ञान की बात कह गया, थारा समझ तो आएगी होगी। ये सब तो ठीक है। हाँ। लेकिन आप कहीं ये इतनी दूर आके भी आपके स्टार्टिंग आले दिन भूलण तो नहीं लग रहे? स्टार्टिंग आले किसे दिन, ये मेरी याददाश्त बहुत तेज है, मैं कोई चीज नहीं भूल्या करूँ। हाँ, कुछ ज्यादा ही तेज है। तो आपने वो भी याद होगा जब आपने नई नई आपकी वीडियो घाली थी और उसके बाद वो जो तीन डिसलाइक वाली स्टोरी है, वो भी आप दर्शकां गेल थोड़ा साझा करो। भाई, बात नू हुई थी कि भाई, मने वो वीडियो लागी जद बीन बाजा डांस आली, तो शुरू शुरू में दो चार दिन बाद मन्ने देखी, तो उस पर ना तीन डिसलाइक थे। तो साची बूझो, मने दो रात नींद नहीं आई थी। मैं नू ही सोचा गई, भाई, यो वो उसका है या वा उसका या वा उसका है, तीन पक्का शुभम वे ही है। शुभम कोई भी हो, कुछ भी हो, चाहे तीन डिसलाइक उनके ही है। भाई, मने इस सिस्टम का बेरा नहीं था। बाद में देख्या कि ये तो चलता ही रहा है, लाइक डिसलाइक। फिर मैं सिर्फ लाइक पे निगाह रखा करूँ, डिसलाइक पे नहीं। तो अभी तक की अगर आपकी जर्नी को हम देखें तो आप कुछ तीन शब्दों में अगर इनको आप बयां कर सको तो आप क्या कहना चाहोगे उसके बारे में? वैसे देख नू प्रेम के ढाई अक्षर होवे हैं, लेकिन ये तीन शब्द बोले हैं तने। हाँ जी। तीन शब्द? हाँ जी। तीन शब्द तो फिर मैं नू बता दूं भाई। देखो, सबसे पहले तो वह है सहयोग, जो कि आपके पूरे परिवार का, आप कोई भी काम करें, जब परिवार का सहयोग आपने है तो आपने फिर कोई चिंता करने की बात नहीं है। दूसरा है टीम, और मेरी टीम आर्चीज धमोड़ा, जिसने पूरा मिलकर मेरा साथ दिया है। और तीसरे मैं मानू हूँ म्हारे प्रशंसक, जो इतना प्यार प्रेम देन लाग रहे हैं। और मतलब एक बार नू पीठ थपथपा दे ना तो हौसला न्यारा ही हो जाए है। तो ये तीन चीज हैं भाई, सहयोग, टीम भावना और मेरे प्रशंसक। और अगर हम बात करें हरियाणवी कल्चर की, तो आज के हरियाणवी कल्चर में और पहले जमाने वाले हरियाणवी कल्चर में आपने कितना डिफरेंस लागे है? भाई, मतलब, कल्चर तो कल्चर ही है। खाण पाण, रहणा सहणा, काण कायदा, म्हारा पहनावा, ओढ़ना और सलीका, ये सारी चीज कल्चर का हिस्सा है। और इब हम देखण लाग रहे हैं कि सोच गए हम कड़े से कड़े पहुंच गए, लेकिन दोबारा अपनी जब तक जड़ से नहीं जुड़ांगे ना, जब तक कोई भी पेड़ सांस नहीं ले सके, जब तक कोई भी संस्कृति जिंदा नहीं रह सके। तो जड़ां की तरफ लौटण लाग रहे हैं, इतना मेरा मानना है। मन्ने याद है वे दिन भी, जो शुरू में नू दामण चुंदड़ी पहर लिया करते, नू को देख, नू तो यार लेक्चरर कुहावे है, पहर का दामण खड़ी होगी, नू देख्या करते। और इब आज जो, आज के टाइम विदेशां से फोन आवे, दामण कड़े मिलेंगे, चुंदड़ी कड़े मिलेंगी, देखो मैडम हम आपकी तरियां लागां हां, कोन लागां। तो कुछ भी बात जद आप शुरुआत करें हैं तो आपने सुणन ने मिलेंगी, लेकिन आपका हौसला, जज्बा, जुनून वो कदे भी ढीला नहीं पड़ना चाहिए फिर तो बस। तो आपने क्या लगे है, जिस स्पीड और डायरेक्शन में हरियाणवी कल्चर जाण लग रहा है, तो इसके फ्यूचर के बारे में आप क्या कहना चाहो? भाई, बात नू है, फ्यूचर तो अपना बढ़िया ही है कि जद हम सारे मिलके काम करण लाग रहे हैं और जै टांग खिंचाई, खींचा ताणी या कम हो जाए ना हरियाणवी कल्चर ने लेकर ने, या फिर जो सिर्फ पैसा कमाण के खातर हरियाणवी कल्चर में गंद घोळण लाग रहे हैं, वो बंद हो जाए ना, तो देखो जो हमारी कल्चर, हमारी संस्कृति जो है, वह फले फूलेगी और बढ़िया ही जाओगी। अब पहले देखो, हम दूसरे प्रदेश के गाने बजा के ने और अपने शादी ब्याह में नाच्या करते। इब जब आप बाहर भी जाओ ना, चाहे राजस्थान जाओ, पंजाब जाओ, यूपी जाओ, हरियाणवी बाजते पावे हैं। तो देखो, बढ़िया करण लाग रहे हैं, जदी तो बढ़िया हर जगह पाण लाग रहे हैं। तो भाइयों, इसी तरह से जै आपका भी कोई सवाल है तो आप नीचे कमेंट सेक्शन में डाल सको हो। हम फ्यूचर में ट्राई करांगे कि एक क्वेश्चन आंसर की अलग से वीडियो आप खातर हम बना के ल्यावां। अच्छा, यानी कि कोई भी आप कमेंट करोगे तो शुभम मेरे तक बूझ जाएगा आपका नाम लेकर ने, और फिर मन्ने जवाब देना होगा। अच्छा, जद यो सिलसिला शुरू करया था, मैं तन्ने बधाई देण खातर बिठाया था। चलो भाई, थारी बात भी रहगी। इब थम भी कुछ कहना चाहो हो तो वो कमेंट में लिख द्यो, और शुभम थारे तरफ से वो बात पढ़ देगा और फिर मैं उसका जवाब दे दूंगी। और इसी तरीके से देखो, अर्चना सुहासनी चैनल ना आप भरपूर प्यार देण लाग रहे हो, उस पर डांस, गीत, ये सारे आप देखण लाग रहे हो, व्रत त्योहार कुकर मना, वो वीडियो भी आप देखण लाग रहे हो। और नया चैनल शुरू करया है अर्चना सुहासनी शो, उसमें आप कहानी, अपने टूम ठेकरी, किस्से, नोक झोंक और बातचीत, वो सारी आप देखण लाग रहे हो। तो आप जिस तरीके से अर्चना सुहासनी ने प्रेम देते रहे हो, इसी तरीके से अर्चना सुहासनी शो ने भी अपना प्रेम और आशीर्वाद यूं ही देते रहें। और शुभम, ईब ले लें इजाजत, फिर मिलांगे किसी वीडियो में, सवाल जवाब करते भी मिलांगे। तो आप सबने फिर दोबारा बधाई सिल्वर प्ले बटन की और राम राम।